जौन मजा गाँव और देहात में बा उ मजा शहर में कहाँ हमार भाई। दूर दूर तक देखल जा तो हरल भरल हरियाली और शांति माहौल। त राम राम भाई लोग, कैसन बाड़ा लोग? उम्मीद बा कि सब केहू ठीके होई। तो हमरा के सवेरे सवेरे उठा के भेज देहल गइल हटे खादर लेके खेत में। वो लोग खादर के देख के समझे गइल लोग कि हम कहाँ जातानी। तो हम आइल बानी अपना धान के खेत में खादर छींटे। खादर छींटते रहनी तले फोन आइला कि आओ किरीचे पर किरीच के बनावे के बा। तो किरीच बनत रहल ताकि कि पानी ए पर ढेर लाग गइल हटे। तो मनु भैया और रंजन भैया किरीच के बनावत रहल। ये हमारा गाँव के दुनु जन बड़ा मेहनती आदमी होला, बढ़िया खेलबहु करेलन। तले कुछ दूर आगवा गइनी तो ई देखलो ई का जाने कौन निपुत्रा आके हक देलबा। ये तो बा गाँव देहात में। एक दिन ना खेलिबो तो दूसर दिन आके एमुनिया हक दे। तले घरवा से फोन आइल हटे कि आज विश्वकर्मा पूजा हटे, पूजा ना करबे का? तो हम बंडाल भाई और मसरा भाई तीन जन गड़िया बैठ के चल देनी। घरवा आइने तो हमहू लगनी अपना बलेंडारवा के रगड़ रगड़ के धोबे। धोवला के बाद पूरा बढ़िया से धो देनी। धोवला के बाद हमहू आके विश्वकर्मा भगवान का पूजा करनी है। पूजा करके प्रसादी उरसादी बटनी है। आई ब्लॉग के एइजा खत्म करनी है। धन्यवाद। लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब जरूर करी।